क्या तो करे भाई फकीरा ते वेंदा रोज कंद हणंदो आ जी जी दिल जी मुराद हुंदी आ पूरी थी वेंदी आ क्या तो करे छा चकरा फकीर ने भजी पई भाई फकीरा हां कि माण्हू ईंदा आहिनि उन्हनि खे थोरो जिन दिन हुंदो आहे हिसा बि चकर हूंदा आहिनि उन्हनि खे फकीर तकीर कढंदो आहे 1000 रुपया वठंदो आहे छा है कहिड़ो इल्मु आहे हिनखे फकीर तकीर कढंदो आहे बसि घाटो पियो थो हाणे बसि पैसा वठंदो आहे ख़ुदा जा प्यारा वली आहिनि हिननि ते माण्हू दुआ घुरण ईंदा आहिनि हिते ट्राजो कयूं ठाहियो 1000 रुपया वठंदो आहे 1500 रुपया वठंदो आहे त केरु चवण वारो कोन्हे को किथां जो आहे फकीर केरु आहे सिंधी बुटन जो आहे तो सिखे माण्हू अलाह जे प्यारे वली वटि वेठो आहीं बसि कंधु पियो थो लॻई 1000 रुपया वठंदा आहियो सिंधी पुटनि जो ताईं तोखे हिते केरु चवण वारो कोन्हे न थई ॼट जला साईं जी दरगाह आहे हिते तूं पैसा थो वठी अची बसि जे हको छा माण्हू दिलि सां ॾेई वेंदा आहिनि पैसा ऐं वठंदो न आहे दिलि सां ॾेई वेंदा आहिनि घणनि जी दिलनि जी मुरादूं पूरी थी वेंदियूं आहिनि उहे अची हिनखे ॾेई वेंदा आहिनि माण्हू बेवकूफ़ आहिनि न माण्हू बेवकूफ़ आहिनि न हाणे ॻाल्हि ॿुध हिते अॻिते न ॾिसां तूं कीअं थो ॻाल्हाईं हाणे हिननि सां तूं ॻाल्हाईंदो तूं वरी चईंदो असांखे चईंदो वरी ॾिसींदो फ़क़ीर माण्हू आहे फ़क़ीर मुंहिंजी ॻाल्हि ॿुध हिते इहो ट्राजो न करे हिते ख़ुदा जे प्यारे वलीअ जी जेको आहे दरगाह आहे हिते इहो न हलंदी मुंहिंजी ख़बर न आहे न तोखे त केरु आहियां असांखे ख़बर न आहे न वाक़ई बि केरु ईंदो ॿुधा भला ख़बर पोइ तूं फ़क़ीरनि सां बि फिट आहीं थो यार तूं ठग माण्हुनि लाइ मुड़ुसु माण्हू आहियां केरु आहियां फ़क़ीर तोखे ठग थो लॻे ॿियो बाक़ी छा उथण ई कयो हलो उथण ई कर फ़क़ीर तव्हांखे टिजी कोन्हे हलो हल रे हल काॾां अची वियो असांजी रोज़ी महिल हिते अची वई हाणे असां काॾे वञूं भाऊ तो केरु भाई पर असां रोज़ी था कयूं त पोइ रोज़ी थो करी न कंहिं तरीक़े जी रोज़ी कबी आहे तगारी न खणी सघंदे छा अलाए प्यारनि वटि अची करे बसि माना ठगी आहे रक़म छो मां चवां थो उथो हितां हलो हलो अरे हुनखे हणी सभु फोन कुआड़ी खणी अचे फोन हुनने कुआड़ी खणी अचे फोन हणी कुआड़ी छो थो घुराई कुआड़ी खणी अचे फोन हणी कुआड़ी छो थो घुराई हलो अरे किन्ना भेणा रोज़ी ॿिए हंधि नथा कयो ख़ुदा जे प्यारनि वली अची वई हिते तव्हां धंधो अची कयो आहे ठगी आहे रक़म हलो ॾिसी न ख़ुदा जे प्यारनि वटि अची रोज़ी अची था कनि का ॻाल्हि न मुहाड़ हरू भरू अलाए किथां हिते भील जी था ॾेई रहिया